काजी चुकुर काका बोलो बाबू ठंडा लागो तनु ठंडा के कहे के ठंडा हां ओ फिगर का तुम बुढ़ारी में सतिया गल बड़ा ना ठंडा जो होता आहा ठंडा लागत रे ओई खाना बहुत चाप का करबो ठंडा बात देखियो मत जर बड़ा ठंडा लागत रे ए धिरजा हां अरे हमरा भी ठंडा के उपाय एगो बा ए काका बता दी का बताओ कौन बोल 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 बताओ तोरा कोबू ठंडा ना लागी कैसे हमरा काछवा में ढुक न जे साला ई का कहत चाचा अरे भी सुन बोल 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 हमरा काछवा में ढुक जो अच्छा ओ में बैठ जो अच्छा बहुत घुनघार जंगल बा मजा नहीं क्या कहता वो नाव में हवा ढूकी आ ना तोरा ठंडा लागी तब कल्याणी तब पता लो तू ये तो हमारा कम लगा हमारा उतना ठंडा नहीं लगत आई तोरा बहिनी का ई तो फेर ही बारा पुअरा जरा तरफ हम से चले रही कि पुअरा बेचब तो हाइड्रोसिल के ऑपरेशन कराई ई एकदम बिल्कुल पुअरा हमर जरा के तरफ अरे भाई धागा नाम में बता ले हे रही बारा पुअरा जरा चलो सो हम सोचल रही कि पुअरा बेचब तो हाइड्रोसिल के ऑपरेशन कराई जाता नहीं हो हाइड्रो सुलवा वाला आवता अभी कुल बात बर्दाश्त ना होला तू लोग अपन काम करो हां काका जाई रो जाई जा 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 तोहनी का माना करतन तो नहीं समझ में आवत हम सोचल रही कि पुअरा बेचब तो हाइड्रोसिल के ऑपरेशन कराई कहो काका प्रणाम प्रणाम के गाड़ी में मारो हाय हमारा हाइड्रोसिल देखत रहो तार हाइड्रोसिल बढ़ो आ चाहे तार भकंदर बढ़ो लाही ठीका का लेके चलो तो पुअरा जरबे एही तरी ताहार होई तो दोगलवो लइका तापते बा अते जरल है रे ना बाबू हम ना जरनी है तो के जरा वाला का ये पहले से जब पूरा रख रहे तो हम खाली सलाई जरुक जो हम जाई जरा ना वही हम बोलावता नहीं 112 पे फोन कर के वही बोलाई हमार वही जा खरिहान बा आग लग जाई तो कल तोहनी के बची बतो रहे तो अब ना झाटी जाने तो जमनी के खाली पूरा रुक असीम बोल हमार बाबू के रुक बाबू चुप बोल बाबू हमार दोगला बाप हो तोर पता नहीं के अरे 18 मोटर कइले बाबू फोन चलावता ओ मुई ई कितना हाइड्रोसिल बढ़ल भई जान करो हमार बाबू ने ज्यादा नारियल के पानी पियत रहू ओही चलते नहीं हेलो 112 देखी हमें पूरा खरिहान के जरा दल से लइका भागत से जल्दी आई फोनदार हां सर तने फोन करो तो क्राइम कहां भइल बा रही रिंग होता हेलो हाँ हाइड्रोसिल बाबा कहाँ हो गइल बा होता रोज रोज कराई में घटता केने आवे के बा बोरिंगवा पर कौन बोरिंग अच्छा बुझाओ भिरी ठीक बा लोकेशन कहां बतातो लोकेशन ही बताओ तो ये जे दूगो पेथारी के बीच में हेले के बा का तेल तो खत्म हाँ तो तेल खत्म ना होई रउआ सरकार तेल कहां देता सरकार तो तेल के पैसा देते बा रउआ तो गाड़ी में नु अपना धले तनी गाड़ी में हे पिछावा जन परसवा रखेली गनिया भीड़ों में जमान लाता है हमसे चलो गाड़ी चलो अरे राउर तो पुराना रथ गाड़ी चलावे के चली बाजारी में चोरी ज्यादा होता पुलिसों गाड़ी कहां से रहत है हाँ नो ये तो सूत गुल रे बुला के हाँ जगह ये कर के तो
प्रणाम सो प्रणाम प्रणाम। हाँ मर्डर भइल बा। कहाँ बलात्कार भइला? दरोगा सही है सर। दरोगा? हाँ हम पहले दरोगे रही, जहिया ले एगो बलात्कार कर दिन तहिया ले हवलदार बन गइल। साला ना बलात्कार भइल बा हजू। हाँ ना रेप भइल बा। हाँ ए जावा तो हमार पुआरा जला देहले सो। हाइड्रोसिल खातिर पुआरा रखले नहीं है कि बेच के हाइड्रोसिल का ऑपरेशन करे। हमार सब पुआरा में जला देले सो हजू। आता ना हमनी के नीचे गिर गो नहीं जानू कि हई पुआरा के केस में आवे लगा नीचे। ये तो कहली से मर्डर भइल बा। मर्डर नहीं के भइल। हाँ पुआरा जरल बा। तो अब काहे फोन पे कहल है कि मर्डर ना भइला? मर्डर के कहती तरह हुआ सब होई की। जब से सरकार 112 नंबर लेके आइल बा, ई हाइड्रोसिल बा फोन में फोन कर ले रहता। ए खाली तेही फोन कइले रहिस रे, तोर बकरी बियाई रहे तो। हाँ हजूर कइले तो रही। ई साला खाली फोन के तोरा पतो होइया के दूगो जौंगा लइकावा भई रहे तो फेंसा खाए के फोन कइली हास। ओ मत ना बोलई है, अपने खोई है। बहुत हाइड्रोसिलवा ई तेज ह। सर हमार पुआरावा के कुछ करी। सर गाड़ी लगाऊ। लगाई सर। हवलदार हां सर। तो एकर तन दफा देखो तो कौन लागी। सरकार में तो पुआरा वाला कोनो धरे नहीं लिखल। तो बलात्कार के डाल दिया ना हजूर, बलात्कार के ना। पुआरा पर बलात्कार ना होला। खेत बाधार में बलात्कार होला। मर्डर डाल दी हो। ए सरकार रहुआ कैसे ही दरोगा बन गुनी कुल मदर होला। देख ई कुल आल जल केस खातिर हमने मेरे फोन मत कर। स्पेशल फोर्स है जा, स्पेशल फोर्स। अच्छा हजूर तोरा घर में बलात्कार होई, मर्डर होई तब फोन करे है। चल फोन मत करिए। हजूर ऑफ के बाद फोन कर देलिस, गाड़ी में हेल्प कर दे। ठीक बना। अब की हली ले तोरा के टांग के ले जाई जा, जहां फोन कइलिस कुछ होई पुआरा ठीक खातिर फोन करे। बेहुदा कहीं क्या। ठीक बा हजूर। चल चल चल। ठीक बा। चल सरकार गाड़ी मुराई। माफ करी हजूर। चल 200 रुपए दे। चल तेल के दे। पैसा तो नहीं के हजूर खाना में पहुंचा दे। चल चल चल। आओ मेरे मग भैया खेत जोता था। होगा हो रही है कुछ भइल बा का? पूरा रोत है ऐसा यार। मर गइल का? चल दिखाई चल। का भइल बा रे बुआ? अरे अरे ये बड़ा सुबह है हमनी जो आग तापत रह रे। भगवानो दू कर्म करता ना का करब लिखल बात के मिटा सकेला हो। खाली बुढ़वा नहीं के ले जाता जवन कन के निकल नहीं जा। ए तो बढ़िया न होल बूढ़ा मर गेल बाकी अच्छा आदमी रहो। जाना तड़े बड़ी सामाजिक आदमी रहे। सामाजिक आदमी रहे बाकी केहू के बेटी बहिन चिन्हत ना रहे तबो अच्छा आदमी रहे। हम तो सुने रहने नेता रहुए। नेता रहे अब पूरा गांव के वोट के ठेका लेत रहे। ठेका ले लो 1.5 लाख पे। अच्छा थी पतंग छाप में वोट डाले के रहब आ डलवा जाके बिलार छाप में तो वो अच्छा आदमी रहे। जाड़ा से मर गल बुझाता। बुढ़ाइयो गुल रहे बेटा तबो अच्छा रहे। तो वो अच्छा 1.5 लाख रुपया डीलर साहब से उठा के अभी दिलवा नहीं खे तबो अच्छा तो रहे। वो अच्छा ए हमार लावा अच्छा रहे। हर बात में अच्छे रहे, अच्छे रहे। बगलवा में रोआ तरह से सुन जसन हो तब तोरा के कूट दिया सन। सुन क्या करियो सन? हर काम गलत कइले बा तबो अच्छे रहे, खराब काम कइले बा तबो अच्छे रहे। ए से कि मर नु गुल बा। तेहू मरबे नु तेहू अच्छे रहे। बस चला हम मरम अभी हम ही काम ये सब कइले रही। सब गलत कहता से कि लड़की के धरते रहे, होकर करते रहे, गांव में बदनामे रहे पूरा। मरल तब बहु अच्छे रहे। जे मर जाला नु
सब गलती ओकर माफ क के तब अच्छे ये साला ये के बत का फिर बोला था साता पानी के ए चलो हो पिटवाई हमन के चलो चलो पिटवाई